त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जम्मो संगवारी मन ला। त संगवारी हो, मेघा व्लॉग में आप सब्बो झन के बहुत बहुत स्वागत हे। अउ संगवारी हो, हमर साइड गिरत हे एकदम ज्यादा पानी, अउ मैं ऐसे मौसम में कैसे जाहूँ आंगनबाड़ी? ते जाबे ना छोड़े बर? नहीं जाऊँ। भोंगलू जाही। जाऊँ। सारा गाड़ी चलानी है, मैं एक छोड़े जाऊँ का? ये मोरा ओढ़ा भेजूँ। हाँ। काला? एला पहिन के जाही। मोरा, मोरा। एला ना मोरा ओढ़ा के भेजना है। रोज मोरा ओढ़ के यही से। हमर घर में तो मोरा च नहीं है। ना, ले लेबो 50 रुपये पीसे जी। बोल, छत्ता आ जाही। पता नहीं गिरत हवे, मैं हा मतलब जाही छोड़े बर मोला। अउ संगवारी हो, आप मन ला एक न्यूज़ बताना कि हमर घर लग गे हे सीसीटीवी कैमरा। अब कहाँ कहाँ लगे संगवारी हो, चलो आप मन ला मैं हा दिखात हूँ। त संगवारी हो, आप मन ला मैं जैसे कि बताए रहे हूँ कि हमर घर में लगे हे सीसीटीवी कैमरा। त सबसे पहला कैमरा यहाँ पास लगे संगवारी हो, देख सकते हो हॉल के पास। त कइसे संगवारी हो, दिखत कि नहीं, दिखत हो कि नहीं, आप मन जरूर कमेंट करके बताओ। त चलो संगवारी हो, अब आप मन ला जाके देखथो मैं सीधा अपन आंगनबाड़ी। त अभी तो बारिश नहीं है संगवारी हो, देख सकथो मौसम ठीक ठाक हवे। अउ मोर बैग में का का है संगवारी हो, त अक्षक बैग ला पकड़े, एमा मोर चार्जर, मोबाइल अउ एप्पल, काहे कि बीच में वहाँ खाथो मैं, है ना, तेकर वजह से भूख लगथे। त एकदम टाइट हो गया संगवारी हो गेट ह। त संगवारी हो, अभी मैं जात हूँ, मतलब कि आंगनबाड़ी में ना रेडी टू ईट देना रहिथे, त का बोलथे, जानकारी देना रहिथे, तब आंगनबाड़ी में मतलब जाथे बच्चा के माँ मन ह। त अभी जात हूँ मैं संगवारी हो सब ला बुलाए बर, थोड़ा जल्दी निकले हूँ ताकि बताहूँ, अउ सीधा वहीं साइड से ड्यूटी जाहूँ करके। त संगवारी हो, एती तो नहीं है गेट ह, वो साइड है शायद। त आप मन देख सकथो संगवारी हो, बारिश के मौसम है, तब यहाँ देखो कीचड़ काचड़ है। अब इसने में आल पड़थे संगवारी हो, फिर कैसे करबे संगवारी हो, काम करना भी बहुत जरूरी है। बोलथे ना, कमाबे तब खर्चा निकालबे वाला। त चलो संगवारी हो, त संगवारी हो, अभी मैं मस्त जात हवं और एकदम ज़्यादा है पानी गिरे संगवारी हो, तो रोड में एकदम कीचड़ वीचड़ हवे। चप्पल ले लगही संगवारी हो, जो ये वाला रहिथे ना, का बोलथे, बारिश वाला, अउ एक रेनकोट, अउ मतलब रिहिस का, लेकिन मैं हा नी लाहूँ यहाँ, त जाहूँ जामगांव या फिर पाटन, त मैं हा लेके लाहूँ, अपन पसंद से खरीद के लाहूँ संगवारी, या फिर तक्षक पापा कर मंगाहूँ मैं हा। एकदम थकावट लग जाथे संगवारी हो आत ला, काबर के अभी थोड़ा, अभी दवाई वाई खात हूँ, लेकिन पूरा तरीका से ठीक नहीं लगे है। त मैं अभी काम भी स्टार्ट नहीं करे हूँ, मतलब यहाँ आत हूँ, लेकिन घर में अभी काम वाम स्टार्ट नहीं करे हूँ संगवारी हो, धीरे धीरे मैं हा करहूँ, काबर कि डॉक्टर ह मोला बोले है कि अभी थोड़ा रेस्ट करबे करके। थोड़ा से चलथों, फिर एकदम हफरासी लग जाथे संगवारी हो। अउ अपन इसे मत समझहू कि एकदम दिखावा करत हे, ओकर वजह से मतलब वीडियो बनात हे त एकदम फिट होही, लेकिन ये करत करके, त ऐसे कोई बात नहीं है संगवारी हो। आप मन मोर परिवार हरो, तो आप मन ला हर चीज़ मोर शेयर करथों, मोला अच्छा लगथे। त चलो संगवारी हो, आप सीधा आप मन ला आंगनबाड़ी मिलवाथों। त संगवारी हो, आप मन देख सकथो, मैं आ गे हूँ आंगनबाड़ी। अउ आंगनबाड़ी में संगवारी हो पूरा पानी भर के, आप मन देख सकथो हल्का फुल्का। अब स्कूल के लइका मन ओ सब आ गे हवय। अउ आंगनबाड़ी तो मैं हा नहीं बना सकूँ संगवारी हो वीडियो, तेकर वजह से आप मन ला आंगनबाड़ी के मैं हा वीडियो मतलब नहीं बना पाऊँ, ना ही मैं दिखा पाऊँ। अउ अभी संगवारी हो एक झक बच्चा हवे, त ओकर से आप मन ला मैं जरूर मिलवाऊँ। अजय, आ तो। का नाम है तोर? जय। त संगवारी हो देख सकथो, मैं जैसे ही आथों मोर बच्चा मन ह आ जाथे, मतलब टाइम के एकदम ये हवे, मैं ह आथों, बच्चा मन ह मतलब तुरंत आ जाथे। तो कैसे लगथे आंगनबाड़ी में? कैसे लगथे? वैसे लगथे। अच्छा लगथे ना? रोज आथस ना? अउ यहाँ संगवारी के लइका मन संगवारी हो एदे, देखो आप मन ह चित्र बनाए हो, कैसे दिखत तेला कमेंट करके आप मन ह बताहू संगवारी हो। ये दे, बहुत प्यारा प्यारा, बहुत ही। अब अभी आंगनबाड़ी टाइमिंग का पहले सुबह लगत रहिस संगवारी हो, लेकिन जुलाई से टाइमिंग चेंज हो गए हवे। एदे टाइम टेबल भी आ गए संगवारी हो। एकदम थकावट लग जाथे संगवारी हो मोला। त चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यही करथन एंड, काबर कि अब मैं हा आंगनबाड़ी के ड्यूटी करहूँ। त नेक्स्ट वीडियो आप मन बर बहुत जल्द लाहूँ संगवारी हो। मोला थोड़ा अभी वीकनेस हे संगवारी हो, तो मैं इतना ज़्यादा जल्दी जल्दी या फिर वो नहीं कर पाऊँ अभी रेस्ट के साथ, लेकिन आप मन बर मैं हा डेली वीडियो लाहूँ मैं हा संगवारी हो। और बहुत जल्द बहुत अच्छा अच्छा वीडियो भी आही संगवारी हो, आप मन देख सकते हो। और पाटन व्लॉग में एक चैलेंज वीडियो आने वाला है संगवारी हो हमर मन के, तो आप मन हा देखे बर बिल्कुल मत भूलू। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में, और वीडियो ला लाइक शेयर जरूर कर दू संगवारी हो। तो बाय बाय।